डिस्कवर द वर्ल्ड के मुअज़्ज़िज़ दोस्तों, अस्सलाम वालेकुम। दोस्तों, जैसा कि हम सब जानते हैं कि हम जिस दुनिया की रंगीनियों से इस कदर लुत्फ अंदोज हो रहे हैं, एक दिन इस दुनिया का खात्मा हो जाएगा। और खात्मा कब होगा, क़यामत कब आएगी, ये इल्म अल्लाह के सिवा किसी के पास नहीं। मगर जो निशानियां हमें बताई गई हैं, उनको अब हम इंतहाई तेजी से पूरा होते देख रहे हैं। और अंदाजा ये है कि ये तमाम निशानियां, जिनमें इमाम मेहदी अलैहिस्सलाम की आमद, दजाल का ज़हूर और हजरत ईसा अलैहिस्सलाम का नज़ूल शामिल है, शायद अब से 40-50 साल बाद पूरी होना शुरू हो जाए। दोस्तों, इन्हीं निशानियों में से एक निशानी ग़ज़वा हिंद है। दरअसल कुछ लोग गलती से और कुछ लोग अपनी नाम निहाद जिहादी तंजीमों की तशहीर के लिए ग़ज़वा हिंद का सहारा लिए हुए हैं। हालांकि ग़ज़वा हिंद वो जंग है जो हजरत इमाम मेहदी और हजरत ईसा अलैहिस्सलाम के ज़माने में लड़ी जाएगी। और वो ज़माना अभी बहुत दूर है, क्योंकि अभी उस दौर से पहले की कुछ इलामात पूरी होना बाकी हैं, जैसा कि किसी इस्लामी रियासत का बाकी ना रहना और इस्लाम का सिर्फ हरिमैन शरीफैन तक महदूद होकर रह जाना। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, इस्लाम अपनी पहली हालत की तरफ लौटेगा जिस तरह के इब्तदा मदीना से हुई थी, हत्ता के ईमान सिर्फ मदीना में रह जाएगा। ख़वातीनो हज़रात, ग़ज़वा हिंद को ग़ज़वा कहने का हरगिज़ ये मतलब नहीं कि इसमें हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शिरकत करेंगे, बल्कि ये उन ग़ज़वात मऊदा में शामिल हैं जिनकी आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने पेशनगोई की हो। जैसा कि अल-नसन निसाई में मसनद इमाम अहमद बिन हंबल में हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु से रिवायत है कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मुझसे बयान किया कि इस उम्मत में सिंधो हिंद की तरफ लश्करों की रवानगी होगी। इस पर हज़रत अबू हुरैरा ने फरमाया, अगर मुझे किसी ऐसी मुहिम में शिरकत का मौका मिला और मैं शहीद हो गया तो ठीक, अगर गाजी बनकर वापस लौट आया तो मैं एक आजाद अबू हुरैरा होऊंगा जिसे अल्लाह ताला ने जहन्नुम से आजाद कर दिया होगा। इसी तरह एक और जगह हजरत अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु से मरवी है कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हमसे वादा फरमाया था कि मुसलमान हिंदुस्तान में जिहाद करेंगे। हजरत अबू हुरैरा ने फरमाया कि अगर वो जिहाद मेरी मौजूदगी में हुआ तो मैं अपनी जान और माल अल्लाह ताला की राह में कुर्बान करूंगा। अगर मैं शहीद हो जाऊं तो मैं सबसे अफसल तरीन शौदा में से हूंगा। अगर मैं जिंदा रहा तो मैं वो अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु हूंगा जो अज़ाब जहन्नुम से आजाद कर दिया गया हो। नाज़रीन गिरामी, इसी तरह एक रिवायत के मुताबिक हजरत सुबान रज़ियल्लाहु ताला अन्हु, जो कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के गुलाम थे, उनसे रिवायत है कि हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, मेरी उम्मत के दो गिरोहों को अल्लाह ताला दोज़ख के अजाब से बचाएगा। उनमें से एक हिंदुस्तान में जिहाद करेगा और दूसरा हजरत ईसा अलैहिस्सलाम के साथ होगा। जबकि इसके अलावा एक रिवायत के मुताबिक हजरत अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु फरमाते हैं कि एक दिन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हिंदुस्तान का जिक्र करते हुए फरमाया, यकीनन तुम्हारा एक लश्कर हिंदुस्तान से जंग करेगा और अल्लाह उन मुजाहिदीन को फतह देगा, हत्ता कि वो सिंध के हुक्मरानों को बेड़ियों में जकड़ कर लाएंगे। अल्लाह उनकी मगफरत फरमा देगा। फिर जब वो वापस पलटेंगे तो ईसा इब्ने मरियम को शाम में पाएंगे। जबकि हजरत काब रज़ियल्लाहु ताला अन्हु की एक हदीस है, वो फरमाते हैं कि बैतुल मक़दस का एक बादशाह हिंदुस्तान की जानिब एक लश्कर रवाना करेगा। मुजाहिदीन हिंद को पामाल कर डालेंगे, उसके खजानों पर कब्जा कर लेंगे। फिर वो बादशाह उन खजानों को बैतुल मक़दस की तज़ीनो आराइश के लिए इस्तेमाल करेगा। वो लश्कर हिंदुस्तान के बादशाहों हाकिमों को बेड़ियों में जकड़ कर उस बादशाह के रूबरू पेश करेगा। इसके मुजाहिदीन बादशाह के हुक्म से मशरिक और मगरिब के दरमियान का सारा इलाका फतह कर लेंगे और दजाल के खरूज तक हिंदुस्तान में कायम करेंगे। दोस्तों, इस गज़वे के बारे में 3 आरा पाई जाती हैं। पहली ये कि इस्लाम के इब्तदाई और वस्ती दौर में जिनकी बिना पर हिंदुस्तान एक अरसे तक दारुल इस्लाम बना रहा और वहां इस्लामी हुकूमत कायम रही, यही गज़वात अल हिंद का मिस्ताक थी, जिनमें बिलखसूस मोहम्मद बिन कासिम और सुल्तान महमूद गजनवी की मार का आराई काबिल जिक्र है। दूसरी राय के मुताबिक हदीस में जो हिंद का जिक्र आया है उससे खास हिंदुस्तान मुराद नहीं है, बल्कि हिंदुस्तान की तरफ के इलाके मुराद है, जिसमें खास तौर पर बसरा और उसके अतराफ का इलाका है। इसकी तायीद बाज आसार सहाबा से होती है जो ये फरमाया करते थे कि हम लोग हिंद से बसरा मुराद लेते हैं। लिहाजा इस तावील के एतबार से ग़ज़वा हिंद के सिलसिले की रिवायात का ताल्लुक इब्तिदाई जमाने में जो फारस से जंगें हुई उनसे है। जबकि तीसरी राय यह है कि अभी तक यह ग़ज़वा वकू पजीर नहीं हुआ, बल्कि हजरत इमाम मेहदी और हजरत ईसा अलैहिस्सलाम के जमाने में इस मार का आराई का आगाज होगा,
یعنی اس رائے کے قائلین ان روایتوں کو پیش کرتے ہیں جو علامہ بن نعیم بن حماد نے اپنی کتاب الفتن میں پیش کی ہیں، جن میں یہ ذکر ہے کہ ایک جماعت ہندوستان میں جہاد کرے گی اور اس کو فتح نصیب ہوگی، اور جب وہ مال غنیمت لے کر واپس لوٹیں گے تو حضرت عیسیٰ علیہ السلام کا ملک شام میں نزول ہو چکا ہوگا، لہٰذا اس کی شرائط اور تقاضے پورے ہونے ابھی باقی ہیں، کیونکہ یہ علامات کبریٰ ہے۔ خواتین و حضرات، قرآن پاک میں وہ تمام تر واقعات جو قیامت تک واقع ہونے والے ہیں اللہ تعالیٰ نے بیان فرما دی، اور نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے بھی ان تمام اولین و آخرین کے واقعات اپنی حیات طیبہ میں بیان فرما دی، تاکہ اہل ایمان آئندہ آنے والے فتنوں، احوال اور جنگوں سے آگاہ ہو سکیں اور بروقت ان کی تیاری کر سکیں اور آزمائشوں اور مصائب میں ثابت قدم رہ سکیں۔ لہٰذا آخر الزمان کی احادیث مبارکہ میں اللہ کے پیارے رسول صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے کئی ایک مقامات پر امت کو ایمان بچانے کے لیے نصیحت کی ہے، اور کہیں عظیم فتوحات کی وہ بشارتیں بھی دی ہیں جو ایک مومن کو مایوسی کے عالم میں یقین کی کیفیت دے دیتی ہیں۔ دوستو، قرآن پاک اور احادیث مبارکہ میں آخری زمانے کی عظیم فتوحات کی بشارتیں اللہ تعالیٰ نے اپنے پیارے حبیب صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی زبان مبارک سے بھی ہم تک پہنچائی ہیں، جبکہ محققین کی رائے کے مطابق تمام کی تمام علامات صغریٰ تو ظہور پذیر ہو چکی ہیں۔ اب علامات کبریٰ کی باری ہے جو غلبہ دین کی صورت میں ظہور پذیر ہوں گی، اور ایک رائے کے مطابق غزوہ ہند دراصل بین الاقوامی جنگوں کے سلسلے کا آغاز ہوگا، اور اگر حدیث مبارکہ کے پیش نظر غزوہ ہند کے واقع ہونے کی شرائط پر غور کیا جائے تو احادیث مبارکہ سے ہمیں یہ معلوم ہوتا ہے کہ غزوہ ہند علامت کبریٰ ہے، کیونکہ یہی فاتح فوج ایلیا یعنی القدس جائے گی تو بعد میں حضرت عیسیٰ علیہ السلام کی فوج سے مل جائے گی، جبکہ حدیث مبارکہ کے مطابق غزوہ ہند کی بڑی شرط یہ بھی ہے کہ اس جنگ میں چین بھی شامل ہو جائے گا۔ لہٰذا حضرت امام قرطبی حضرت حذیفہ بن یمان رضی اللہ تعالی عنہ سے روایت کرتے ہیں کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا، اور سندھ کی خرابی ہند سے ہے اور ہند کی خرابی چین سے ہے، جبکہ تیسری اہم شرط امام مہدی علیہ السلام کی شمولیت بھی ہے۔ دوستو، اس وقت پورا عالم کفر عالم اسلام کو صفحہ ہستی سے مٹانے کے لیے اس طرح سے جمع ہے جیسے بھوکے لوگ دسترخوان پر جمع ہوتے ہیں۔ ایسے وقت میں اہل ایمان کو چاہیے کہ اپنے اندر سے وہن کو ختم کر دیں اور دنیا کی محبت اور موت کے خوف کو دل سے نکال پھینکیں۔ اللہ رب العزت اور اللہ کے رسول صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے جو وعدے ہم سے کیے ہیں وہ ضرور پورے ہوں گے۔ دشمنان اسلام اپنی منصوبہ بندی میں مصروف ہیں، جبکہ اللہ اور اس کے رسول صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا ایک اپنا منصوبہ ہے۔ قرآن پاک کی سورہ طارق میں اللہ تعالیٰ فرماتا ہے کہ بے شک وہ پرفریب تدبیروں میں لگے ہوئے ہیں اور میں اپنی تدبیر فرما رہا ہوں۔ لہٰذا آج کے مسلمان کوشش کریں کہ اللہ تعالیٰ ہمیں اپنے منصوبے کا حصہ بنا لے اور اسلام اور پاکستان کی خدمت کا وافر حصہ ہمیں عطا فرما دے، اور اگر ہم نے پاکستان کی تعمیر اور اس کے مقصد کی تکمیل نہیں کی تو اللہ رب العزت ہمارا محتاج نہیں، وہ ہمیں ختم کر کے کوئی دوسری قوم لے آئے گا جو اللہ سے محبت کرتی ہوگی اور اللہ اس سے محبت کرے گا۔ لہٰذا دوستو، اللہ کے احکامات پر عمل کریں اور رسول صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی سنت کی پیروی کریں۔ ویڈیو پسند آنے کی صورت میں اسے زیادہ سے زیادہ لائک کر کے ہماری حوصلہ افزائی کریں اور اسے فیس بک اور واٹس ایپ پر شیئر کرنے میں ہمارا ساتھ دیں۔ ہماری اگلی ویڈیو آنے تک اپنا، دوستوں اور گرد و نواح کے تمام لوگوں کا بہت خیال رکھیں۔ اللہ حافظ۔